जय जय समाधा। संत जगत में आते हैं जग तारण के लिए, आदि व्याधि उपाधि अव्यातारण के लिए। बोल समाधि निवारे साहिब की जय। सतगुरु बाबा शिव भजन साहिब की जय। पूज्य उदासीन समाधाश्रम जा शिव स्वरूप सतगुरु शहनशाह 108 बाबा शिव भजन साहिब जी 9 वर्षीय महोत्सव पूज्य उदासीन समाधाश्रम शिकारपुर में वॾे धूमधाम सां 16, 17, 18 मार्च 2017 में मल्हाई वेंदी। मथां प्रभात वेले 4 वॻे पलव साहिब पवंदो, जंहिंमें हिंदुस्तान जा भगत ऐं ज्ञानी पुरुष अची सत्संग जी वर्खा कंदा। अवां सभिनी प्रेमियुनि खे सिक जो सॾु आहे, हाज़िरी भरे तन ऐं मन सां शेवा करे पंहिंजो जन्म सफलो कंदा। जय जय समाधा। बाबा शिव भजन जी।